हाँ दरोगा साहब प्रणाम, हम मुखिया जी बोला था। हाँ प्रणाम प्रणाम। कही ना मेराज बाबू 12 दिन के बाद फोन कैनी है। आ जब से रउआ मुखिया बनल बानी नु हमरा के तो भुलाइए गई हो और पार्टी देते रह गनी। अच्छा उ सब छोड़ी काहेला फोन कैनी है। कहे कर रहा खा जो लइका के पकड़ ले बानी छोड़ दियो हमरे पंचायत के सरवा। रउए पंचायत के ह सरवा सो एकनी के ऐसे ही छोड़ दी। एकनी ब्लाउज नु चुराइले बा, कोनो साया चुराइले बा कि फ्री में छोड़ दी। अरे फ्री में काहे छोड़म, पैसा लेके छोड़ू। जी जी ठीक बा, पैसे लेके छोड़ो तनी। 10-20 हजार तेल दू आगा जाओ सरवा। हाँ ये नु बात भेल तो 10-20 हजार का है 50-60 हजार तेल दो तनी साले सके बढ़िया से आगा जाई। हाँ ठीक बा। अच्छा ठीक बा ठीक बा। बउओ तोहनी के तो एंगती ना छोड़े वाला रहनी ह। मुखिया जी फोन कर देला हन तो तोहनी के छोड़े के पड़ता। और कहला हन कि 2-3 लाख लेके छोड़ेला, लेकिन तोहनी तो हमर अपन आदमी बारा, वही से 50-60 हजार रुपया दे दो आ घरे चल जा। दरोगा साहब हमनी तो साया ब्लाउज चुरावे वाला आदमी बानी। हमनी के पास 50-60 रुपये कहाँ से आई? हमनी गरीब आदमी बानी। वही तो 5 रुपया पैकेट में सिगरेट पिला देता नी। अरे तोहनी से हम सिगरेट पियम, दारू पिएबे तो बोल। दरोगा साहब बिहार में तो दारू बंद बा, कहाँ से पियाई? वही तो बकरी के मूत लेके पिया देता नी। वो तो दारू लेखन बा। साला तोहनी हमरा के बकरी के मूत पिएबे, तोहनी के हम अपन मूत पियाब। भाग साला सा। अरे कहाँ जाता रे दूर बेकत सस धर के? मुंह संभाल के बोल साला, तोरा से पहले जन्म ले बानी, अब और बानी बर, ऊपर से सरकारी नौकरी बा। रे सारा बा सरकारी नौकरी ससुर के बीघा बेचले से न खाऊ भेल, यहीं से भेल हऊ। बाप दादा खेत में गाड़ रगड़लौ तो